नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति ज्वनापिं। उदाय् झीपिं तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालिपि, ताम्राकार, शिखराकार व सिन्दूराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बणिज अनेक, छेँ जक मखु, दय्‌कामि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजने। समाज गुंगू स्वाया माथे। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। मृत्यु संस्कारया झ्वलय् खादा मछ्यले। उदाय् समाज ज्यासना पुचःया 2082 साल पुस 10 गते बिहिबार च्वंगु नियमित मुँज्याय् झीसं छ्यलाबुला याना वइच्वनागु खादाया बारे नं सहलह ब्याकेगु ज्या जूगु दु। थुकथं मुँज्याय् सहलहया झ्वलय् खादा अशुभ ज्याखँ अथवा मनूत मृत्यु जुइगु बखतय् दिपय् वनीबलय् सीम्हया द्यःने तयेगु ज्या थौंकन्हय् जुया वइच्वंगु खँ ल्ह्वनेगु याःगु दु। थुगु इलय् थौंकन्हय् आपाःसिनं खादा ज्वना वयेगु चलन थें जुया वइच्वंगुयात आवंलि चलन चल्ति महयेगु निर्णय याःगु दु। न्हापा न्हापा म्ह्याय्‌मस्तय्‌सं सीम्हया द्यःने फांगा तयेगु चलन दुगु खः। उकिं खादा धइगु उदाय्‌तय् परम्परानिसें वःगु मखु धकाः धाःगु दु। थौंकन्हय् फांगा तयेगु चलन मदया वने धुंकूगु अवस्था ब्वलना वइच्वंगु दु। थुकथंया अवस्थां यानाः मज्जि मगाःपिं म्ह्याय्‌मस्तय्‌सं जक खादा तयाः मेपिं सकसिनं खादायागु सट्टाय् थःगु श्रद्धा अनुसारं ध्यबा, स्वां छायाः मदुम्हय्‌सित चाःहिलाः सुगतिया कामना याये धइगु खँ समाजं क्वःछिउगु खँ उदाय् समाज ज्यासना पुचःया दुजः रत्नकमल कंसाकारं उदाय् सःयात धाःगु दु। थुकथंया ज्यायात झी सकसिनं नाला कयाः न्ह्याका यंकल धाःसा वातावरणयात नं यक्व यक्व तिबः जुइ धइगु समाजं आशा काःगु दु। नेवाःतय्‌सं अनावश्यक थाय् नं अर्थ हे मदय्‌क न्ह्यागु ज्या याना हयेगु प्रवृत्ति जुया वइच्वंगुलिं थःम्हं न्ह्याकागु ज्या गुलितक पाय्‌छि खः धइगु खँय् नं हेक्का तयाः न्ह्यावनेमाःगु सः थ्वय्‌का हइच्वंगु दु। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः, 452 या जिज्याझ्वः न्ह्याकामि सिंह स्थापित व व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस यानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु म्वाइल म्वाइल धाःगु म्ये नं यानाच्वना। त्वःता वनेगु खँ ला मते नि। छन्त त्वःता वनेगु खँ ला मखु जिं। त्वःता जितः वने मते, नापं वने झी। स्वंगू बांलाःगु मयल मयल धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस यानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचाहाकःगु दिपापाखे वने, दिपा धुंकाः थौंया मेगु ब्व न्ह्याके। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजे निसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ई निसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः बुद्ध जीवनी। झासँ झी सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरजुपाखें थौंया बुद्ध जीवनी न्यने। ज्वजलपा सकसितं। थ्व उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकल न्यनामिपिन्त थ्व ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। थौं जिं झी उदाय् व्यक्तित्वपिं न्ह्यब्वये झ्वलय् चित्तधर हृदयजुया न्ह्यब्वया। थ्व हे हप्ताय् चित्तधर हृदयजुया 102 दँ बुन्हि हना ज्याझ्वः नं जूगु जुल, व ला सकसिनं स्यू जुइ। उकिं थ्व हे सन्दर्भय् जिं वय्कःया म्हसीका छकूचा संक्षिप्तं धायेमाल का ला, छाय्धाःसा वय्कः धइम्हस्यां यक्व हे भाषाया लागि योगदान याना बिज्यानातःगु दु। अय्जूगुलिं जिं चिहाकःगु छगू म्हसीका न्ह्यब्वये त्यना। थुगु म्हसीका प्रेम हिरा तुलाधरजुं च्वयादीगु खः। चित्तधर हृदयया जन्म नेपाल संवत् 1026 बछलागा 11 खुन्हु न्यत तुंछेँ गल्ली जूगु खः। बौ द्रव्यधर तुलाधर व ज्ञानलक्ष्मी तुलाधरया क्वखं जन्म जुयादीम्ह वय्कः चित्तधर हृदयजुं 5 दँ दुबलय् निसें आखः ब्वनेगु सुरु यानाः संस्कृत भाषाय् सास्वत व्याकरणया काव्य नं ब्वनादिल। नापं ल्हासाय् झाःम्ह थः अबुयात च्वये माःगुलिं अंग्रेजी भाय् नं सय्कादिल। 16 दँया बैसय् भाजुरत्न कंसाकारजु, तःखाछेँया भाजुरत्न कंसाकारया म्ह्याय् ज्ञानप्रभा कंसाकारजु नाप वय्कःया इहिपाः जुल। बुद्ध संवत् 2470 बछलाया अंकय् बुद्ध धर्म धाःगु पत्रिकाय् वसपोलया बुद्धोपासकया पाप देशना नांगु कविता च्वयाः साहित्य सृजना यायेगु न्हापांगु पलाः छिनादीगु खः। व अवसानसें वय्‌कलं जन्मकाःछेँ दिप्पाः मदिक्क नेपाल भाषा साहित्य सृजना यानादिल। वय्‌कलं जेल दुने हे साहित्यया सृजना यानादिल। फलस्वरूप थीथी सफू ज्वनाः जेलं पिहां झाःम्ह वय्‌कःया थीथी सफू मध्ये सुगत सौरभ महाकाव्य छगू तसकं लोकंह्वाःगु, अले अंग्रेजी व नेपाली भाषां नापं अनुवाद जुइधुंकूगु महाकाव्य खः। अथे वय्‌कःया मेमेगु विधा, खण्डकाव्य, महाकाव्य, बाखं, चिनाखँ, च्वखं आदि दक्व हे विधाय् आपालं सफू च्वयादीम्ह वय्‌कः चित्तधर हृदयजु खः। वय्‌कःया बभ्रुवाहन खण्डकाव्य, पद्य निकुञ्ज, हृदय कुसुम, गौतम बुद्ध, हृदय कथा, न्हूगु स्वां, अन्तर्ध्वनि, याकःमिया चा, मञ्जुश्रीयात नेपालया बुखँ, चीन लुमना, देगः, थ्व नं जिमि वइत, चिनाखँया सफू, छु म्ये धइगु म्ये सफू पिदंगु दुसा बाखंलय् खुपु बाखंचा, थाय्‌भू, मीम्हं पौ, डायरी पिदंगु दु। अथे हे महाचीनय् नेपाल संस्कृति, नेपाल संस्कृति धइगु च्वखँ संग्रह नं च्वयादीगु दुसा मस्तय्‌गु लागि सफू झी मचा भाग 1 व भाग 2, अथे हे तुं व्याकरण सफू नेपाली भाषा गय् च्वयेगु, साहित्य इतिहास सफू झीगु साहित्य, झीगु साहित्यया तंसा नं पिदंगु दु। वय्‌कलं नेपाल भाषा साहित्यया थीथी विधा महाकाव्य, खण्डकाव्य, प्याखं, बाखं, च्वखं, चिनाखँ, इतिहास, व्याकरण आदि ल्हाः न्ह्याकाः नेपाल भाषाया साहित्य तःमि यानादीगु खः। वय्‌कः छम्ह ज्वः मदुम्ह बहुप्रतिभाशाली व्यक्तित्व खः। न्ह्याथें ज्याःगु विधाय् नं ल्हाः न्ह्याकादीसां वय्‌कलं ल्हाः न्ह्याकादीम्ह वय्‌कलं झीगु नेवाः संस्कृतिया खँ न्ह्याथासं हे स्वचाकादीगु दु। नेवाः संस्कृतिया न्ह्याक्व बयान याःसां मफु। थुकथं चित्तधर हृदयजुं द्यूताः ज्वःछि नेपाल भाषाया थीथी सफू च्वयाः प्रकाशन यायेगु व नेपाली भाषाया स्कुल कलेजय् दुथ्याकेत, नेपाल भाषायात स्कुल कलेजय् दुथ्याकेत ज्या न्ह्याकादिसें नेपाल भाषाया संस्कृति, साहित्य, संस्कृति संरक्षण व संवर्धनया लागि माःगु तक ज्या यानादिल। अथे 2007 सालय् प्रजातन्त्र वसेंलि मांभासं च्वयाः प्रकाशन यायेगु मौका दत। थ्व हे झ्वलय् संस्थागत रूपं न्ह्यज्यानाः नेपाल भाषा थकायेगु तातुनाः वय्‌कःया हे सक्रियताय् भाषा यःमि साहित्यकारपिं मुनाः तारावीर सिंह साहुया छेँय् क्षेत्रपाटी इलय्‌ब्यलय् सभा सम्मेलन यायेगु सुरु यानादिल। 2071 साल, मखु, नेपाल संवत् 1071 सिल्लागा 10 खुन्हु नेपाल भाषा परिषद नीस्वनेगु ज्या जुल। थुबलय् संस्थापक सदस्यपिं मध्ये 18 म्ह अस्थायी कमिटीया दुजः जुसें भाजु लोकमान सिंहजुया सर्वसम्मतिं अध्यक्ष क्वःछित। थुकिया विधिवत रूपं न्ह्याःवनेगु ज्या 1073 निसें जुल। नेपाल भाषा परिषद नीस्वने धुंकाः न्हापांगु मुँज्याय् पत्रपत्रिका पिकायेगु, विद्यालय व विश्वविद्यालयय् नेपाल भाषा दुथ्याकेगु, पुस्तकालय प्रेस दय्‌केगु, लेखकपिन्त सिरपाः बीगु आदि थें ज्याःगु ज्या न्ह्याकेगु सुरु जुल। नेपाल भाषा, साहित्य व संस्कृतिया प्रतीक जुयाच्वंगु नेपाल ऋतुपौ पिकयाः छगू धिसिलाःगु पलाः छित। थुगु पत्रिकाय् नेपाल भाषा संस्कृतिया विभिन्न पक्षया खोजपूर्ण बिचाः प्रधानगु च्वसु पिदन। गुकिं यानाः छगू स्तरीय पत्रिकाया प्रकाशन जुल। थुकथं हे वय्‌कलं साहस, धैर्य, संघर्ष यायां थःम्हं नं लाय् तयाः नेपाल भाषा यःमिपिनि ल्हापं व आर्थिक ग्वाहालि काकां थःगु नेपाल पत्रिकाया 25 गू अंक तक पिकयादिल। अनं लिपा बिचय् बिचय् दुसां सकलें भाषा प्रेमीपिनिगु कुतलं थ्व पत्रिकां निरन्तरता कयाच्वंगु दु। नेपाल भाषा परिषदं न्यय्‌गुलिं मयाक सफू पिकाःगु दु। अथे थुगु संस्था एसएलसी निसें कयाः उच्च शिक्षा स्तरय् तक नेपाल भाषा दुथ्याकाः थुकियात माःगु नेपाल भाषा ब्वने सफू ताःलाका बीगु ज्या याना वयाच्वंगु दु। अथे हे नेपाल भाषा परिषदया कुतलं नेपाल राष्ट्रिय विद्यापीठ वीरगञ्जं झीगु भाषायात नं पाठ्यक्रमय् दुथ्याके माःगु नापं विद्यालंकार थें जाःगु उच्च उपाधि नापं झीगु नेपाल भाषां हे थेसिस च्वयेगु ज्या नं याके ब्यूगु दु। थुकिया दसि स्वरूप 1073 सालय् श्री पञ्चमी खुन्हु विद्यापीठया उपाधि वितरण उत्सव नं जुल। उलि झी नेपाल भाषाय् नं गुलि कि झी नेपाल भाषाय् नं प्यम्हस्यां साहित्य रत्न उपाधि कालसा नीम्ह प्रवेशिकाय् पास जूगु खः। थुकथं आपालं भाषासेवी साहित्यकारपिनि ग्वाहालिं नेपाल भाषा परिषद नीस्वनाः धस्वाकेगु व परिषदपाखें ज्या न्ह्याकेगु यानाच्वंगु दुसा थुगु परिषदयात थौंया इलय् तक ब्वलंकेत झीगु न्ह्यःने निभाः बी थें बिनावंम्ह चित्तधर हृदयया तःधंगु हे योगदान दु। वय्कःया त्याग, तपस्या, धैर्य, साहसं हे नेपाल भाषा परिषद थौं तक पलाः न्ह्याका वने फुगु खः। नेपाल भाषा साहित्य संस्कृतिया विकास यायेगु ज्याय् फयाच्वंगु खः। उकिं गबलय् तक नेपाल भाषा परिषद धस्वानाच्वनी, अबलय् तक चित्तधर हृदयजु न्ह्याथाय् च्वनादीसां लय्तायादी। नेपाल भाषा ख्यः चकंका यंकेगु ज्याय् थुलिमछि योगदान याना झायाम्ह वय्कःयात कदर यासें नेपाल सम्बत 1076 बछलागा 4 खुन्हु च्वसापासां साहित्य शिरोमणि व नेपाल सम्बत 1076 तछलागा श्री 5 महेन्द्र वीर विक्रम शाहदेव जुजुपाखें कवि केशरी धइगु उपाधिं छाय्‌पिया बिज्यात। अथे थ्वय्कःयात विक्रम सम्बत 2012 सालय् श्री 5 महेन्द्र वीर विक्रम शाहदेव शुभ राज्याभिषेक पदकं व विक्रम सम्बत 2031 सालय् श्री 5 वीरेन्द्र वीर विक्रम शाहदेव शुभ राज्याभिषेक पदकं विभूषित जुयादिल। थुकथं नेपाल भाषा, साहित्य, संस्कृति च्वन्ह्याकेगु ज्याय् न्ह्यागु कथं नं ग्वाहालि यानाः न्ह्यलुया झाःम्ह छम्ह सेल्लाम्ह भाषासेवी, समाजसेवी चित्तधरया जीवनचर्या नेपाल सम्बत 1102 तृतीया खुन्हु क्वचाल। वय्कः झीगु न्ह्यःने मदये धुंकूसां नेपाल भाषा साहित्यया आकाशय् न्ह्याबलें अविस्मरणीय जुयाः थिनाच्वनी। उकिं झी सकल उदाय्‌पिन्सं झी भाषा साहित्यया अमर साहित्यकार चित्तधर हृदयजुं क्यना झाःगु लँपुइ न्ह्याःवनेमाःगु झीगु कर्तव्य नं खः। अले भलसा काये, चित्तधर हृदयया थुलिमछि त्याग तपस्यां ब्वलंका थकूगु नेपाल भाषा परिषद गबलें दिपाः मकासे न्ह्याःवनाच्वने दुगु स्वये दयेमाः। सुभाय्। थुलि हे धयाः जिं चित्तधर हृदयजुया चिहाकःगु म्हसीका थन हे क्वचाय्के। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया बुद्ध जीवनी कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं शिक्षा दीक्षाया खँत कने मन दुसा झीत सुझाव बियादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत हाकनं छकः इनाप यासें आः धाःसा चिचाहाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ता इलय् ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. उफ, थ्व स्याः व स्याः हे मदुगु का। व हे ला धइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथें यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700. Admission open for playgroup at Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350, 4249350. मांभाय्‌या संरक्षण, शिक्षा स्तरीयता, थ्व हे खः जिमिगु स्कुलया विशेषता। Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350. A multilingual school dedicated to quality education through mother tongue. Join us. नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थ्व चिचाहाकःगु दिपा न्यंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌तय् दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसितं कनेगु खः। झासँ थौंया उदाय् बुखँ झी सहकर्मी मय्‌जु प्रेमराज तुलाधरजुपाखें न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया सुचं व बुखँ। उदाय् समाजया सुचं, उदाय् समाजया बुलेटिन कयादिसँ व तःजिगु सिरपाः त्याकादिसँ। उदाय् समाजया सकल दुजःपिन्सं समाजं पिथंगु न्हूगु बुलेटिन कयादीत इनाप यानाच्वना। याकनं यानादिसँ। बुलेटिनया प्रति सीमित जक दुगुलिं फुक्क मुंकाः सिधये न्ह्यः हे याकनं थःगु प्रति कयादीत इनाप यानाच्वना। छिं थःगु बुलेटिन थःथःगु खलः पुचः, उदाय् समाजया ज्याकुथि वा उदाय् समाजया कार्य समिति दुजःपिंपाखें कयादी फइ। बुलेटिनय् दुथ्याकातःगु प्रतिक्रिया फारम, फिडब्याक फर्म जाय्‌काः लःल्हाइपिं दुजःपिन्त भाग्यशाली चिट्ठा लक्की ड्रस ब्वति काय्‌केगु जुइ। तःजिगु सिरपाःत थुकथं दु। फिलिप्स इन्डक्सन स्टोभ, कुसा, टाटाया थीथी ज्वलं, चकलेट बक्स, हर्बल चिया, ह्यान्ड वास नापं मेमेगु यक्व तःजिगु सिरपाःत। छिं जाय्‌कादीगु फारम वइगु वैशाख महिनाया दुने लःल्हानादीत इनाप यानाच्वना। थ्व फारम छिं सामाजिक सञ्जाल भाइबर वा व्हाट्सएप पाखें नं छ्वयाहयादी फइ। उकिया निंतिं थः हे उपस्थित जुइमाःगु आवश्यकता मरु, तर बुलेटिनया हार्ड कपी धाःसा च्वय् न्ह्यथनातःगु थाय्‌पाखें हे कयादी फइ। भाग्यशाली चिट्ठा 2082 साल जेठ 15 खुन्हु लिकायेगु जुइ। 2083 साल जेठ 15 खुन्हु लिकायेगु जुइ। सकल दुजःपिन्त थुगु ज्याझ्वलय् ब्वति कायेत इनाप यानाच्वना। उदाय् समाज असं येँ। कर्णदीप 2 नम्बर चिताया व्यवस्थापन। उदाय् समाजं मिति 2082 साल चैत 4 गते बुधबार खुन्हु येँ महानगरपालिका 15 वडा कार्यालयस पेश याःगु निवेदनया आधारय् वडा कार्यालययागु पौ उगु संरचना व्यवस्थापन व सञ्चालन यायेत माःगु अनुमति प्राप्त जूगु दु। नापं थुगु व्यवस्थापन कथं दाह संस्कारया लागि माःगु सिँया आपूर्ति नेपाल वन निगमपाखें सहुलियत दरय् व्यवस्था जूगु दु। संरचना सञ्चालनया लागि माःगु प्राविधिक जनशक्तिया व्यवस्था नं जुइ धुंकूगु दु। गुथ्यारपिन्सं थःगुपाखें दाह संस्कार सम्बन्धी छुं नं कथं प्राविधिक ज्या गथे कि पुसा थकायेगु, क्वकायेगु, सिँ तयेगु, च्याकेगु, दाह संस्कार क्वमचाःतले छुं याये माली मखुगु व्यवस्था जूगु दु। दाह संस्कार खर्च प्रति दाह संस्कार तका 7500 निर्धारण जूगु दु। सेवा शुल्क पुलेत अनलाइन क्यूआर कोडया व्यवस्था नं जूगु दु। थ्व दक्वं व्यवस्थाया आधारय् सकल सी गुथिपिन्त चिता नम्बर 2 छ्यलेगु ज्याय् अःपुइगु व सुविधा जुइगु, अले थुकी छुं अन्यल वा अलमल मजुइगु आशा समाजं याःगु दु। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया बुखँ। उदाय् समाजया नायःया ज्याजंक्व। नेपाःया प्रतिष्ठित उद्योगपति एवं उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाः व वय्कःया तिरिमय्जु बिनाज्योति कसाःया ज्याजंक्व नेपाल संवत् 1146 दँ बछलागाः खस्ति 2083 साल वैशाख 25 गते शुक्रबार याःगु दु। वय्कःपिनिगु ज्याजंक्वया लसताय् उदाय् समाज व उदाय् सःपाखें आपालं आपाः भिन्तुना देछानाच्वना। नापं आयु आरोग्य कामना नं यानाच्वना। प्राध्यापक प्रेम शान्तियात मातृभाषा राष्ट्रिय सेवा पुरस्कार लःल्हात। आदिवासी जनजाति उत्थान राष्ट्रिय प्रतिष्ठानपाखें समालोचक नापं प्राध्यापक प्रेम शान्ति तुलाधरयात मातृभाषा राष्ट्रिय सेवा पुरस्कार 2082 लःल्हायेगु ज्या यलय् 2083 साल वैशाख 29 गते मंगलबार याःगु दु। यलय् छगू ज्याझ्वःया ग्वसय् आदिवासी जनजाति आयोगया नायः रामबहादुर थापां प्राध्यापक तुलाधरयात 1 लख दां लिसेंया सिरपाः लःल्हानादीगु खः। मातृभाषायात माया याइपिन्त थुगु सिरपाः लःल्हाना वइच्वंगु दु। उगु ज्याझ्वलय् आदिवासी जनजाति महासंघया नायः निमा लामाजुं मातृभाषा संरक्षण व संवर्धनया निंतिं थुजागु सम्मान महत्त्वपूर्ण जुइगु धारणा तयादीगु दु। प्रतिष्ठानया पूर्व उपाध्यक्ष लिसें पुरस्कार छनौट समितिया कजि जितपाल किरातं मय्जु तुलाधरं कायम यानादीगु प्रतिष्ठा व योगदानया मूल्यांकन यानाः सिरपाः लःल्हायेगु निर्णय यानागु खँ उगु ज्याझ्वलय् थःगु खँ तयेगु झ्वलय् पुरस्कृत व्यक्तित्व प्राध्यापक मय्जु तुलाधरजुं थ्व सम्मानं थः जक मखु, नेपाल भाषा व फुक्क मातृभाषायात सम्मान याःगु महसुस यानाच्वना धकाः धयादीगु दु। नापं वय्कलं सिरपालं मातृभाषाया संरक्षण व संवर्धनय् थप जिम्मेवारी व दायित्व अप्वःगु खँ नं धयादीगु दु। मय्जु तुलाधरजुं नेपाल भाषा साहित्य समालोचना नापं सांस्कृतिक अध्ययनया नांजाःम्ह अध्येता नापं अवकाश काये धुंकूम्ह प्राध्यापक खः। मय्जु तुलाधरं पद्मकन्या क्याम्पसय् 35 दँ व नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् 5 दँ प्राध्यापन यानादीगु खः। असंया तःछेबहालय् चर्या नृत्य न्ह्यब्वल। ऐतिहासिक असंया लिक्क लाःगु सुरतश्री महाविहार तःछेबहालय् चर्या हुला प्याखं क्यनेगु ज्या नेपाल संवत् 1146 दँ बछलागाः आम्मै 2083 साल जेठ 2 गते शनिबार झःझः धाय्क जूगु दु। थुगु ज्याझ्वलय् थीथी चर्या नृत्य थीथी कलाकारपिन्सं हुलेगु ज्या यानादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् प्रार्थना नृत्य, गुरु वन्दना, खोडलास्य नृत्य, आर्यतारा देवी चचा प्याखं, महामञ्जुश्री चचा प्याखं, अन्नपूर्ण देवी चचा प्याखं, वज्रयोगिनी देवी व पञ्चबुद्ध स्तोत्र प्याखं क्यनेगु ज्या जूगु खः। थुगु प्याखं चाँदनी बज्राचार्य, गीता शाक्य, जस्मिन शाक्य, नीलः तुलाधर, सच्चर्या स्थापित स्वीकृति शाक्य, नमामि शाक्यपिसं हुलाः न्ह्यब्वःगु खः। थुगु प्याखं संगीता शाक्यं स्यनादीगु खःसा चचा म्ये स्वयम्भू रत्न शाक्यं हालादीगु खः। चचा म्ये हालामि स्वयम्भू रत्न शाक्यं चचा नृत्यया बारे नं थःगु छत्वाःचा खँ कनादीगु खः। बुद्धिस्ट डान्स मण्डलं न्ह्यब्वःगु थुगु ज्याझ्वलय् विहारपाखें कलाकारपिन्त खादागा न्यय्काः हनाबना तयाः हनेज्या नं जूगु खः। कवि चित्तधरया बुदिं खुन्हु झ्वाताय् स्वां देछात। नेपाल भाषा साहित्य ख्यलय् छम्ह सेल्लाम्ह साहित्यकारया रूपय् कवि केशरी चित्तधर हृदय तुलाधरयात कायेगु यानातःगु दुसा वय्कःयात लुमंकाः नेपाल भाषा परिषदपाखें वय्कःया 102 क्वःगु बुदिंया अवसर लाकाः वय्कःया कालमाटी पलिस्था यानातःगु पूर्ण कदया झ्वाताय् श्रद्धाञ्जली देछायेगु ज्या नेपाल सम्बत 1146 दँ बछलागा एकादशी 2083 साल वैशाख 30 गते बुधबारया न्हि सुथय् याःगु दु। थुकथं वय्कःया झ्वातय् स्वां देछायेगु झ्वलय् येँ 13 वडाया नायः ध्रुवनारायण मानन्धर, प्रेमहिरा तुलाधर, सर्वज्ञरत्न तुलाधर, नरेशवीर शाक्य, श्रीराम श्रेष्ठ, वंशीधर बज्राचार्य, विमल प्रभा बज्राचार्य, महेशमान डंगोल, सुरेशमान डंगोल, सुगतरत्न सिन्दुराकार, सुनिता मानन्धर, गणेश साय्मि, अञ्जना ताम्राकार, पौभा साय्मि, नारद बज्राचार्य, राजभाइ जकःमि, भगवती महर्जन, नातिकाजी महर्जन, रमेश मानन्धर, राजेन्द्र रञ्जित, लक्ष्मी माली, मदनसेन बज्राचार्य, धर्मराज राजकर्णिकार आदिपिन्सं स्वां व खादा देछानादीगु खः। परिषदया दांभरि मंगलाका रञ्जितजुं न्ह्याकादीगु बचाधंगु थुगु ज्याझ्वलय् कवि हृदययात लुमंकाः वय्कःया विषययात कःघानाः परिषदया छ्याञ्जे पुष्परत्न तुलाधरजुं बचा हाकय्क खँ कनादीगु खः। नेपाल भाषा साहित्य ख्यःयात च्वन्ह्याकेगु ज्याय् थःगु विशेष कथंया योगदान यानावंपिं साहित्यकारपिन्त हनाबना तयाः वय्कःपिन्त लुमंकाः सत्कार यानाच्वनेमाः धइगु भावनायात कःघानाः थुकथं भाषासेवीपिं उपस्थित जुयाः कवि केशरी चित्तधर हृदययात लुमंकाः स्वां देछायेगु ज्या याःगु खः। बाखं च्वमि शरद कसाःयात करुणाकर सिरपाः देछात। वाङ्मय शताब्दी पुरुष लोकसाहित्यविद् सत्यमोहन जोशीया 107 क्वःगु जन्मजयन्ती हनेगु झ्वलय् बाखं च्वमि एवं साहित्यकार भाजु शरदवीर कसाःयात करुणाकर सिरपाः 2086 लःल्हानादीगु दु। यलया लोक साहित्य परिषदपाखें वय्कःयात थुकथंया यलया बखुंबहालय् च्वंगु परिषदया भवनय् शरद कसाःयात 50 द्वः तकाया करुणाकर सिरपाः देछाःगु खः। यल महानगरपालिकाया उपमेयर मञ्जली बज्राचार्य शाक्य मू पाहां कथं झायादीगु उगु ज्याझ्वः परिषदया नायः राजेन्द्र बहादुर श्रेष्ठया सभानायःसुइ जूगु खःसा ज्याझ्वलय् परिषदपाखें विमल प्रभा बज्राचार्यं लसकुस न्वचु तयादीगु खः। नेपाल भाषा एकेडेमीया संरक्षक यज्ञरत्न ध्वाक्वानजुं त्वाःदेवाय् मत च्याकाः उलेज्या यानादीगु खः। उगु ज्याझ्वलय् परिषदया दुजः शान्तराज शाक्यं शरद कसाःया म्हसीका न्ह्यब्वयादीगु खः। ज्याझ्वलय् मू पाहां उपमेयर मञ्जली बज्राचार्य शाक्य, विशेष पाहांपिं नेपाल भाषा एकेडेमीया चान्सलर मल्ल के सुन्दर, संरक्षक यज्ञरत्न ध्वाक्वा, सिरपाःया दातापाखें जयाकर वैद्य आदिपिन्सं नुगः खँ तयादीगु खः। निम्ह उदाय्‌तय्‌गु नेपाल भाषाया निगू सफू पितब्वज्या। येँ महानगरपालिका 22 वडाया ग्वसालय् 22 वडा कल्चरल कार्निभल महोत्सव 1146 या साहित्यिक ज्याझ्वः कवि सुरेश किरणया लुमन्ति विविध भाषा साहित्य नखः ज्याझ्वः जेठ 2 गते शनिबार जूगु दु। उगु ज्याझ्वलय् नेपाल भाषा ख्यलय् नांजाःपिं मिसा साहित्यकारपिं रत्नदेवी कसाःया उपन्यास ख्वाउँगु स्वापू व दिव्य ताम्राकारया अस्ट्रेलिया डायरी निगू सफू तेबहालय् पितब्वज्या जूगु दु। येँ महानगरपालिका 22 वडाया ग्वसालय् जूगु न्यूरोड महोत्सवया झ्वलय् तेबहालय् जूगु उगु ज्याझ्वलय् हनेबहःम्ह मल्ल के सुन्दर, हनेबहःम्ह रमेश काजी स्थापित, च्वमि दिव्य ताम्राकार व मेम्ह च्वमि रत्नदेवी कसाःया तःधिकःम्ह काय् पवित्र कसाःजुपिन्सं मंकाः कथं निगुलिं सफू चिकिफ्यने ज्या यानादीगु खः। नेपाल भाषा साहित्ययात थकया च्वनेमाः धकाः उदाय् मिसा साहित्यकारपिन्सं नं साहित्य रचना सिर्जना यानाः वय्कःपिनिगु रचनायात थुकथं सफूया रूप बियाः पितब्वजा यायेगु ज्या जुया वइच्वंगु दु। थुगु ज्याझ्वलय् नेपाल भाषा, तामाङ, मैथिली, थारु लगायत थीथी भाय्‌या 2 दर्जन स्वयां अप्वः कवि कवयित्रीपिन्सं साहित्य वाचन यानादीगु खः। अथे हे 22 वडाया 12म्ह नेपाल भाषा खँय् खस भाषाया माध्यमं साहित्य ख्यलय् विशिष्ट योगदान बियादीपिं साहित्यकारपिन्त हनेज्या नं जूगु खः। आधुनिक कवि, वरिष्ठ पत्रकार, भाषा आयोगया दुजः, बहुआयामिक व्यक्तित्व दुम्ह सुरेश किरणया साहित्य, कवित्व, ख्यालः पत्रकारिता विषय अन्तरसंवाद ज्याझ्वः नं जूगु खः। स्थापित मिसा पुचलं करुणा विहारय् भोजन दान। स्थापित खलः मिसा पुचःया ग्वसालय् मातातीर्थय् करुणा विहार वनाः भन्ते गुरुमांपिन्त भोजन दान याकः वनेगु ज्या नेपाल संवत् 1146 दँ बछलागाः आम्मै 2083 साल जेठ 2 गते शनिबार याःगु दु। स्थापित खलःया ज्यासना पुचःया जःपिं तकं दुथ्याःगु थुगु स्थापित मिसा पुचःपिं मुनाः थुकथं भोजन दान याकः वनेगु ज्या याःगु खः। ज्याझ्वलय् विहारय् धर्मदेशना ज्याझ्वः नं जूगु खःसा वंपिन्सं धर्मदेशना श्रवण यायेगु ज्या नं याःगु खः। थुगु ज्याझ्वलय् स्थापित मिसा पुचःया नायः पद्महेरा स्थापित, प्रभावती स्थापित, अञ्जला स्थापित, सानी स्थापित, अप्रिला स्थापित, शर्मिला स्थापित, पुष्पहेरा स्थापित आदि आपालं दुजःपिं उपस्थित जुयाः दान प्रदान नं याःगु खः। भाषिक अभियन्ता दीपक तुलाधर सम्मानित। लहना मिडियाया 13 क्वःगु दँमुँज्याया झ्वलय् श्री देउख्यः गुथिया ल्यू दांभरि एवं भाषिक अभियन्ता भाजु दीपक तुलाधरजुं नेपाल भाषा शिक्षा प्रवर्धनया निंतिं निरन्तर याना वइच्वंगु योगदानयात कदर यानाः वय्कःयात हनेज्या याःगु दु। थुकथं हे थुगु हे अवसरय् नेपाल भाषाया न्हापांगु न्हिपौ विश्वभूमिया सम्पादक मदुम्ह सुशील वीरसिंह कंसाकारया स्मृति स्थापित लहना सुशील वीरसिंह पत्रकारिता सिरपाः वरिष्ठ पत्रकार सुनिल महर्जनयात लःल्हायेगु ज्या याःगु खः। थुगु सिरपाः वय्कःया दाजु जगत वीरसिंह कसाःजुं स्वनादीगु खः। नेपाःया सेयर बजारय् लगानी सम्बन्धी तालिम। श्री देउख्यः गुथिया ज्यासना पुचःया ग्वसालय् नेपाःया सेयर बजारय् लगानी सम्बन्धी तालिम ज्याझ्वः नेपाल संवत् 1146 दँ बछलागाः अष्टमी 2083 साल वैशाख 27 गते आइतबार खुन्हु याना क्वचाःगु दु। उगु ज्याझ्वलय् नेपाःया सेयर बजारया प्राविधिक विश्लेषक, सेयर कारोबारया विशेषज्ञ रुजिल रत्न तुलाधर, नेपाल बैंक ब्याज दर म्हो जुयाच्वंगु व मेमेथाय् अधिक जोखिम दुगुलिं नेपाःया सेयर बजार छगू विकास विकल्प जुइ फुगु खँ कनादिसें लगानीकर्तातय्त सेयर बजारय् वित्तीय सफलता हासिल यायेत व थःगु लगानी यानातःगु ध्यबा अप्वय्केत स्मार्ट लँपु गथे यानाः छ्यलेगु धकाः बांलाक ध्वाथुइक स्यनीगु ज्या जूगु दु। श्री देउख्यः गुथिया गुथि लाउन्ज गुथि छेँ पकनाय् ज्वलय् न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् ज्यासना पुचःया नायः भाजु डाक्टर एलेन बैलोचन तुलाधरजुं गुथि व तालिम ज्याझ्वःया बारे न्ववानादीगु खः। ज्याझ्वलय् मिडास स्टक ब्रोकिङ कम्पनी कमलादीपाखें झायादीपिं प्राविधिक विश्लेषकपिन्सं नं सेयर बजारया बारे खँ तयादीगु खः। उगु ज्याझ्वलय् प्राथमिक व माध्यमिक बजार नेप्से आधारभूत व प्राविधिक विश्लेषणया आधार डिम्याट, मेरो सेयर, आस्वा खाता, बैंक खाता व टिएमएस सेटअप, जोखिम व्यवस्थापन लगायत विषयलय् खँ तयादीगु खः। थुकथं हे आर्थिक भविष्ययात गथे यानाः नियन्त्रण कायेगु, बजार सदां दइच्वनी थें थन सदां बजार नाप नापं गथे यानाः न्ह्याः वनीगु धकाः स्यनेज्या जूगु खः। थ्यंमथ्यं 50मति सय्कामिपिन्सं ब्वति कयादीगु खःसा मिडास स्टक ब्रोकिङ कम्पनीपाखें न्याम्हसित गिफ्ट भाउचर नं लःल्हानादीगु खः। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसितं उदाय् खँ कनादिल। नाप नापं उदाय् खँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थ्व याःगु खँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व खँ स्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुब्रत रत्नसुन्दराचार्यजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं, अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा थ्व कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें थौंया झी ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु म्ये न्यंकाः थौंया कथं सुभाय्। जलय् जात्रा पुलुक खन, खसेंनिसें मन तुन। जलय् जात्रा पुलुक खन, खसेंनिसें मन तुन। द्यना चच्छि न्ह्यःम्ह छ जक लुमना। द्यना चच्छि न्ह्यःम्ह छ जक लुमना। उबलय्‌निसें जिगु माया छंके जुल। उबलय्‌निसें जिगु माया छंके जुल। मिजत धइपिं मछाः मजू, न्ह्याथें यःथें खँ ल्हाय्‌या। मिजत धइपिं मछाः मजू, न्ह्याथें यःथें खँ ल्हाय्‌या। छु खँ जितः ल्हाः वया, छु खँ जितः न्यंकः वया, छु खँ जितः ल्हाः वया, छु खँ जितः न्यंकः वया। छं यःथें जिगु मन छन्त यइ ला? छं धायेवं जिगु मन फर्के जुइ ला? नतले पीर जुल, न्ह्याथाय् च्वंसां मन थिर मजू, थ्व खँ छन्त धाये मफु, थ्व खँ छन्त धाये मफु। मनयागु खँ म्हुतुइ थ्यंक हयागु, व खँ छन्त धाये मफु, व खँ छन्त धाये मफु। मलातले लाकेगु स्वइम्ह, चाकु क्यनागु चिलाइम्ह, छंगु खँ विश्वास याये मखु। मस्यूगु स्वये धुन, मिजतय्‌गु बानी खन, जिगु न्ह्यःने थ्व खँ ल्हाये मते। दाइचा, जिगु न्ह्यःने थ्व खँ ल्हाये मते। छथें बांलाः रसरंग दुम्ह थन सुं मखना। ख्वाः स्वयेत ल्यूल्यू न्ह्यः जुयाच्वना। झ्यालसा झ्यालय् च्वनागु बेलय् उलिसंनिसें जिगु मन छंके जक जुल उबलय् थ्व थें जाःगु मतिना मजिल रे। हिसि मदु छंगु बानी, हिसि मदु छंगु बानी, ल्यूल्यू वया ला। छिनानिसें पालि थ्यंक, छिनानिसें पालि थ्यंक, स्वया सुर्कल्यां हुँ। प्याहां वा, प्याहां वा, ख्वाः छकः क्यं वा, सु ला सु ला जितः स्वयाच्वंम्ह छ ला, छन्त जक पियाः जिगु जीवन पिन, अझ नं गुलि पिके मानि ताला, न्यँ, न्यँ। सोरी सोरी मिजंया बानी, गुलि जक बेइमानी। सोरी सोरी मिजंया बानी, गुलि जक बेइमानी। गुलि जक फट्टा, गुलि जक छोट्टा, जि ला गजब चाखना, जि ला गजब चाः। जि ला गजब चाखना, जि ला गजब चाः। हे राधा प्यारी, जितः छकः नापलाः वये मखु ला? हे राधा प्यारी, जितः छकः नापलाः वये मखु ला? अपाय्‌सकं तं चाये मते, हे राधा प्यारी, अपाय्‌सकं तं चाये मते, हे राधा प्यारी, जितः छकः नापलाः वये मखु ला? हाजक धाइगु, वये वये धाइगु, खिउँगु गलिचाय् पिकाः तइम्ह छ। हे राधा प्यारी, अपाय्‌सकं तं चाये मते रे। हे राधा प्यारी, अपाय्‌सकं तं चाये मते रे।